बापा झियलो माँ अरे धना घेन मोर भक्ति भरा भूमिष्ठ प्रणाम हौलो माँ भगवान तोर मंगल करंतु माँ मंगल करंतु उठ माँ उठ अरे ये माँ दिव्या बापा सेत बेला जाई कोउटी थिलु रे मो धनटा आउ तो फेरिबा पथ एते विलंब हैला काहे की बापा झियलो मोना बापा मो सखी सोचल तो मु खेलिबा को जाईथिली सते किलो माँ सिर पे आसीबे एमिति विलंब हैला हौलो माँ हेली बापा झियलो मु जाने बापा आज तुम राज्य खबर एते व्यस्त जे तुम सुना छ दिव्य कथा रे मने पडुनी माँ तुम मत आज का जमर भी पाल पाउनो बापा जमर भी पाउ आलो ए माँ दिव्या एमिति कहनालो माँ दिव्या आम स्नेह श्रद्धा भल पाइबा चिरदिन पाई अछि तो मस्तके लो माँ अछि तो मस्तके तापणी कहूचु आमे तोते भल पाइबोनी ना बापा सतरे बापा आजकल ना दिव्या को तुम जमर भी पाल पाउ ओहो सतरे अझट झीटा को पारी हबनी बेले बेले कहीं कि जाने रुसी जाए आलो ए माँ दिव्या तू जदि रुसी गले तो पितार मनटा को केते कष्ट हुए लो केते कष्ट हुए एई देखे माँ तू आसिला परे केमिति चमकी उठु अछि राज उआस माँ दिव्या लो ए राज महल दिसे की मनोहर मह मह बासे चंदन कर्पूर झिय मोर पाखे थिले की ओबडर अरे माँ दिव्या ए राज महल दिसे की मनोहर मह मह बासे चंदन कर्पूर ए राज महल दिसे की मनोहर मह मह बासे चंदन कर्पूर झिया मोर पाखे थिले की ओबडर ए घर श्री मंदिर ओ ए घर श्री मंदिर ए राजा महला दिसे की मनोहर मह मह बासे चंदन कर्पूर झिया मोर पाखे दिल की ओबडर ए घर श्री मंदिर ओ ए घर श्री मंदिर अरे माँ दिव्या गोटिए चंद्र उदय हेले नील आकाशे गोटिए तारा सरी नहिब आउ तो पासे गोटिए चंद्र उदय हेले नील आकाशे गोटिए तारा सरी नहिब आउ तो पासे फूल बगीचा रे फूल की मनोहर मह मह बासे चंदन कर्पूर फूल बगीचा रे फूल की मनोहर मह मह बासे चंदन कर्पूर झिया मोर पाखे थिले की ओबडर ए घर श्री मंदिर ओ ए घर श्री मंदिर
ବାପା ହଳ ଝିଅ ମା अरे धन ଆଜି ମୁଁ ବହୁତ ଖୁସି ବାପା ସତେ କିଲୋ ମା ହେଲେ ବାପା ଝିଅଳ ମୁଁ ଟିକେ ଏମିତି ଥଟ୍ଟା ମଜା କରିଗଲି ବୋଲି ବାପା ଆପଣଙ୍କର ରାଗିଗଲେ ନାଲୋ ରେ ମା ମା। ଆଲୋ ଏ ଝିଅ ବାପା କାହିଁକି ରାଗିବିଲ ତୋ ଉପରେ ତୁ ହଉଛୁ ମୋ ନୟନ ପିତୁଳା ସୁଖ ବଳା ଆଲୋ ଏ ମା କେବେ ନୁହଁ କେବେ ରାଗିବିନି ଲୋ ମା ତୋ ଉପରେ ବାପା ଝିଅଳ ମୁଁ ଜାଣେ ବାପା ମୋ ମା ବାପାଟା ମତେ କେତେ ଭଲ ପାଆନ୍ତି ହଁ। ହଳ ମା ହେଲେ ବାପା ହଳ ଝିଅ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ଗୋଟେ ଆଶା ଭରସା ନେଇ ଆସିଛି ସତେ କିଲୋ ମା ମୋ ଦିବ୍ୟା ଆଶାଟି କ'ଣ ପୂରଣ କରିବେ ନା ବାପା ନିଶ୍ଚଳ ମା ଆଲୋ ଏ ମା ଦିବ୍ୟା ବାପା ଏତେ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଥାଇକି ଏତେ ବଡ଼ ରାଜ୍ୟ ସିଂହାସନ ଥାଇକି ମଧ୍ୟ ମାଗୁଅଛୁ କିସ ଅବିଳମ୍ବେ ଫେଡ଼ି କୁହ ମା ପୂର୍ଣ୍ଣ କରିବି ମୁଁ ତ୍ୱରିତ ବାପା ଝିଅଲ ସତରେ ମୁଁ ଯାହା କହିଲି ତାହା ଦେବି ବାପା ନିଶ୍ଚଳ ମା ବାପା ଝିଅଲ ଶୁଣ ପିତା ଶୁଣ ମାତା ଶୁଣ ପିତା ଶୁଣ ମାତା ଗୁହାରି କରୁଛି ଆଗେ ପ୍ରଣାମ କେନ ଆଦେଶ ଦେଲେ ଯିବି ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନ ଆଦେଶ ଦେଲେ ଯିବି ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନ ଶୁଣ ପିତା ଶୁଣ ମାତା ଶୁଣ ପିତା ଶୁଣ ମାତା ଗୁହାରି କରୁଛି ଆଗେ ପ୍ରଣାମ ଘେନ ଆଦେଶ ଦେଲେ ଯିବି ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନ ଆଦେଶ ଦେଲେ ଯିବି ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନ ବାପା ଝିଅଲ ସଖୀ ସଚରି ଘେଣି ଯିବି କାନନା ତୁମ ପଦ ତଳେ କରୁ ଅଛି ଜଣନା ସେ ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନକୁ ଯାଇପାରିବୁନି ସଞ୍ଚଳ ଯାଇ ଆସିବି ଜନନୀ ଠାରେ ବଚନ ରଖିଲି ତାତ ତୁମ ଆଗରେ ବିଦାୟ ଦିଅ ଦୁର୍ଗେଶ୍ୱର ଜନ ଆଦେଶ ଦେଲେ ଯିବି ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନ ଆଦେଶ ଦେଲେ ଯିବି ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନ ଶୁଣ ପିତା ଶୁଣ ମାତା ଶୁଣ ପିତା ଶୁଣ ମାତା ଗୁହାରି କରୁଛି ଆଗେ ପ୍ରଣାମ ଘେନ ଆଦେଶ ଦେଲେ ଯିବି ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନ ଆଦେଶ ଦେଲେ ଯିବି ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନ ବାପା ଝିଅଲ ମୁଁ ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନକୁ ଯିବି ବାପା ଆଲୋ ଏ ମା ଦିବ୍ୟା ବଢ଼ିଲା ଝିଅ କିମ୍ବା ବଢ଼ିଲା ପୁଅ ମାତା ପିତାଙ୍କ ଠାରୁ ଦୂରେଇ ଗଲେ ପିତା ମାତା ମନଟାକୁ କେତେ କଷ୍ଟ ହୁଏ ତୁ ତ ଜାଣୁନୁ ମା ବାପା ହଳ ମା ମୁଁ ଦିବ୍ୟା ଜାଣେ ବାପା ହେଲେ ବାପା ଶୀଘ୍ର ଯାଇ ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବି ଆଲୋ ଏ ମା ଦିବ୍ୟା ବାପା କହିଲେ ମଧ୍ୟ କାହିଁକି କେଜାଣି ମାନୁନି ମୋ ସୁନା ନାକି ଝିଅ ଦିବ୍ୟା ମାଲୋ ଆଲୋ ଏ ମା ଦିବ୍ୟା ବାପା ମୁଁ ତୋତେ କହିଲି ନା ବିଦାୟ ଦେଇପାରିବି ନାହିଁ ବାପା ମା धन ବାପାଟା କେମିତି ରୁଷି ଗଲା हाँ रे माँ ମୁଁ ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନକୁ ଯିବି ମା ନହେଲେ ମୁଁ ତୁମ ସହିତ କଥା ହେବିନି अरे अरे सतरे ए माँ दिव्या तू सतरे भारी अजट झिया अरे ए धन अरे ए तू माँ चंपावती थाऊ तू कौन से पुष्प अध्ययन को जीवुनी निश्चय जीवु रे माँ ए तो माँ चंपावती
तो बापा को सबू कथा बुझाई देबा। हाँ अरे ए धन ए देख मु केमिति तो बापा को तो कथा प्रकाश करुछि। धन स्वामी हे प्राणनाथ चंपावती आम सुनाना कि झिया छोट जाए बड़ हो जाइछि हेले तार मना को आमे केबे हेले उणा करेनि स्वामी। आ आज कहूछि मो सुनाना कि झिया से पुष्प उद्यान को बुली जीवा पाई ताकू आदेश दे दियंतु ना स्वामी। मु जाने चंपावती तमे स्नेह महिमा आदर महिमा बोली तम अलिअल कन्या दिव्या को मना करी पारिलो ना। हाँ स्वामी तारी खुशी रे तो आमरी खुशी स्वामी। निश्चय महाराणी स्वामी। जेतेबेले तमे मध्य कहूच मो अलिअल कन्या जीव सही पुष्प उद्यान को खेलिबा निमंते लो खेलिबा निमंते स्वामी चंपावती ताहेले कण आपण मो सुनाना कि झिया दिव्या सहित किछि थटा मजा करथिले कि प्राणनाथ। हाँ चंपावती ताहेले ठीक अछि मो सुनाना कि झिया दिव्या को कहि देउछि स्वामी। हलो महाराणी अरे ए मा दिव्या अरे ए धन माँ देखिलु देखिलु तो कथारे केमिति तो बापा राजी हे गला रे माँ। सतरी माँ हाँ रे धन ମୁଁ ସତରେ ପୁଷ୍ପୋଦ୍ୟାନ ଯିବି। निश्चय जीवु रे माँ। ହେଲେ ବାପା आलो एमा दिव्या छोट बेलटू तते एते बड़ कली केबे मध्य तो मन उणा करिनिलो आज काहीकि मन उणा करिबी तोरी खुशी रे आमरी खुशी लो मा आमरी खुशी हेले गोटाए कथा लो मा ବାପା चंचले जाई चंचले फेरी आसीबो एई राज्य उआसकु। ନିଶ୍ଚୟ ବାପା ଆପଣ ମୋତେ ହସି ହସି ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ ପୁଚ୍ଛ ଜନକ। ଶୀଘ୍ର ଯାଇ ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବି ଜନକ। निश्चय मा हसी हसी तते विदाय करूची तो चलापथ मंगलमय हेउल मा मंगलमय हेउ। ତାହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି ବାପା। हलो मा दिव्या ଆସୁଛି ମା। हाँ रे धन तू एखुनिया कुआडे जीवु रे धन सब बेले थक जाय जाइबु। हाँ रे माँ। चंपावती स्वामी कहिबारु केमिति चलीगला आम अलिअल कन्या दिव्या सेई पुष्प उद्यान को खेलिबा निमंते लो खेलिबा निमंते हाँ स्वामी हेले छोट बेलटू तते एते बड़ कलु केबे मध्य एकुटिया ताकू छाड़ी नथिलु महाराणी सेइति पई मनरे टिके निश्चय कष्ट हबलो निश्चय कष्ट हबो। आपण ठीक कहते प्राणनाथ मुझे हूँ तार जन्मदात्री माँ हाँ, चंपा स्नेहमयी माँ हेले मत कौन कष्ट हेनी कहल मो सुना कि झिया सखी सहचारी सहित से पुष्प उद्यान को जाई किछि समय बुलाबुली करी फेरी आसब आम राजउआस को स्वामी राजउआस को तमे ठीक कहि चलो। हाँ प्राणनाथ से पुष्प उद्यान रे किछि समय खेला खेली करी आनंद रे फेरी आसीबो आम ई राज्य उआसकुल आम ई राज्य उआसकु। आलो ए चंपावती हाँ, प्राणनाथ। सेते बेले जाई चलो से विश्राम कक्ष को जाय मैं किछि क्षण विश्राम करी आम मध्य राज्य कार्य रे व्यस्त रहिबा। तारे ठीक अच्छे प्राणेश्वर हाँ चंपावती